बात में कई झन माता मन के आदत रथे, है नी? शादी होके आगे त गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कई झन माता मन अपन मइके के अहंकार में मर जात, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हाँ, पति जइसे राखे तइसे समय बिताओ, वो तो तोर जीवन साथी बने हे का? अरे सबो दिन एके नी रहे ना, गरीब ह अमीर बनथे अउ अमीर ह गरीब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन तो घर के लक्ष्मी हो, अपन अपन के घर के लक्ष्मी आप मन हरो, अउ लक्ष्मी ल कइसे बढ़ना हे अउ कइसे घर ल चलाना हे ते तुंहर हाथ बात। छोकरा मन के का हे जी, वो नानही करोड़ों रुपया ल तोला धरा दी, ते कइसे घर ल चलाबे तेल ते चला, कइसे? धुन तुमन नान के एला धराथो, एमन ला। ददा मन कतको कमाही अउ तुमन ला धरा दिही, अउ घर के, हव, चलन, हव, आचरण ला बनाना माता मन के हाथ बात हे। त जइसे पति राखे हे, तइसने समय बिताओ। त कई झन मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, हाँ? अभी धान लुआ चलत हे, धान लुवई, हंसिया नी चलही तेकर बर गोठिया, अब्बड़ डेना ह पिराथे या, त नी लुवत रहे रे, तोर माँ घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नी लागते, त ऊंचे नी लुते, इहां कर मरे बर आए। अउ बासी खाय ल बइठ गे, अउ खेत खार में बांट बिराज के खाबे भोजन, अब्बड़ मिठाथे जी। हाँ, त तो पिकनिक जाथे आदमी, हाँ, वो एक काम रो ऊपर हाथ खाय बर जाथे पिकनिक। पिकनिक में अउ का हीरा मोती मिलही का? अब उहीच भोजन ल ते उहाँ खाबे, लेकिन ते घर में रोज खात हस, अउ वो जगह जाबे ना, हाँ, तब प्रेम में मिठास आ जाथे। आज जोरदार यार, इहाँ आए हन त अच्छा लागत हे कही। साग उहिच हे ना, लेकिन ओमे मिठास आ जाथे। काबर? प्रेम हे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खेत खार में बांट बिराज के खाबे तब बड़ मिठाथे। कोनो चटनी ल दे दी, चटनी ल दे दी, तेला गोठिया, अइसने कोनो चटनी रही या? हमर माँ चटनी डारथे, वह गलगला फोकला निकल जाथे ते। त बरनी मुँह नी डारथे, इहाँ कार मरे बर आए। हर बात में कई झन दाई मन, "हमर माँ, हमर माँ", ओमे पति के अपमान होथे। हव, अउ नी सके ददा ते मन नी, भदा भद देथे अउ जा उदा। तोला इहाँ मजा च नहीं हे, त काबर रबे? तोर दाई घर रबे जा। अउ टूटा दान होथे, अउ काय? तलाक हो। हाँ, हम एक 5 महीना होत पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे। एक हफ्ता हो रिहिस, कोर्ट मैरिज हो रिहिस गा। हाँ, एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब नी नहाही ते, एक हफ्ता नी नहाही ते, मइलोगन ला कते राखही वो बसौना ला। सर, त नी नहाय तेकर सेती, गिरस्ती बिगड़ गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही कइसे? त पति अउ पत्नी में सुमति राखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। तब अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा ल पूछे लगे, ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? कथे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे, अउ शंकर जी बन गे बैरागी। अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, कइसे करबो? कोई तो उपाय बता महाराज। ब्रह्मा कथे, उपाय ल मैं नी बता सकों। त कोन बताही? तुमन जाव, विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा, तहू कथे मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आडर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो त भेजबो किहिस वा। तुमन जाव, तब तो जम्मो देवता भगवान विष्णु के दरबार चले लग गे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। विष्णु जी शेष के सइया म सुते, हजार मुड़ी के सांप, हाँ, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप हे, अउ सांप निकले हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वाह, ठंडा ठंडा म सुते रही, सांप में सुतही तेकर मजा रही। चल तो पिरपिटी म सूत के बता ते। हमन मरहा सांप सा नइ सूत सकान। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नइ सुते, अइसे देखतेच रथे। हाँ, दुर्गा माता आथे देखबे, वो अइसे कर रहे। हाँ, पंडा बइठे ते मन कहा, वाह, जे उहाँ पंडा रहिथे जानही भइया, हम कतका सेवा, ते काला सेवा बजा, ते तो सुतथस। अब दुनिया ल कोन देखत हे? वो दुर्गा माता। कइसे? दुनिया के देखने वाली, दिन में ओकर सूर्य ओकर आँखी अउ रात में चंद्र आँखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखतेच रथे देवी देवता मन, एला नी झपके, अइसे चपक दिही नी, एको झन नी बाँचन, मैं बता देत। पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन। हाँ, देवी देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी शयन करे हो, चरण दबात हे, देवी देवता सुते नहीं। हाँ, नी सुते दादा। फेर वो सुरहुती तिहार के दिन गाना बनाए हे, ओला खोजत हों मैं। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो सुते वाला गाना नहीं हे। देवता सुतही वो, अउ देवता सुतही दुनिया ल ते राखबे। देवी देवता नी सुते, वो सुरू म चढ़ाथे चौंर, गौरी गौरा बइठे ता, वो चौंर चघाथे ते ह लिखा हे दादा। तब एक पतरी रैनी भैरी दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे मान। एक पतरी रैनी भैरी राय रतन दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे मान। दुई पतरी रैनी, अइसे कथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़त हे। हाँ, स्कूल में पढ़े रहू बेटी, हाँ, सीखे रहू, जहू त ससुरार में तुंहर ससुर के मुड़ी में चौंर चघाहू के। अरे सीखे रहबे त चढ़ाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहारे कइलो। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहारे कइलो। उसने गात रथे गा, गौरा सूते मोर, ते सूत तोल बीमारी झपा हे। फरा रोटी ल खाओ, मारो दहार। किसे? उसने कथे, ले सुता दे भई गे। हाँ, अइसे कही। कोन मन? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले सुता दे, रात भर मारबो, हपाटबो हमन के। गौरा सूते मोर गौरी, ते सूत कोचई वोचई ल खा, मारो दहार सूत। देवी देवता सुतही, एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। हैं? अउ बाजा सूत जाही त ढोलक वाला काला बजाही एला? अउ बाजा ल कतको जुआन बजाबे, वो तो बाजहीच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नी सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। ए दे। भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।